तो दोस्तों, अभी एक रागणी किस टाइम की के देवर भाभी, मर्द बीर, जीजा साली की रागणी तो आप लोगों ने मेरी सीडी में बहुत देखी हैं, ऑडियोज के माध्यम से सुनी भी हैं। लेकिन जब भी कोई ऐसा मंच लगता है, हम लोग इकट्ठे होते हैं, तो इस स्टेज के माध्यम से कलाकार का फर्ज बनता है एक आध बात ऐसी भी हो, बहन और भाई के प्यार की रागणी। अगर आप लोग इजाजत देते हो तो दोस्तों, मेरा सुनाने का मन करता है। Very good response. तो दोस्तों, बहन और भाई का जो प्यार होता है, मैं उसे बयान नहीं कर सकता। कहते हैं कि जिस दिन भाई बना था, दूसरी चीज इस दुनिया में नहीं बनी थी। दोस्तों, इतना गहरा प्यार बहन और भाई का माना जाता है समझने वाले के लिए। और ये रागणी है किस टाइम की, गोपीचंद के किस्से की ये बात है कि जब गोपीचंद छोटा सा था, बड़ा सोहणा सुनखा छैल, बड़ा सुंदर स्मार्ट था। और एक माँ को अपना बेटा बड़ा प्यारा लगता है दोस्तों, चाहे कितना भी बुरा बेटा हो, बाप तो उसे निकम्मा कह के घर से निकाल देता है, लेकिन एक माँ की आत्मा रोती है कि मेरा बेटा है, मेरे पेट का अंडा है, रे बेटा तूने बुरे काम क्यों किए? इसलिए दोस्तों, माँ को एक बच्चा बहुत प्यारा होता है। गोपीचंद को देख के न्यू सोचण लागी उसकी माँ के सभी को भगवान के घर जाणा हो सै, कदे तड़के यो मेरा बेटा गोपीचंद भी भगवान नै प्यारा ना हो जा। तो साधु लोगों के पास गई, कहने लगी कि गुरुजी, कोई ऐसा यत्न बता द्यो जिससे मेरा बेटा इस दुनिया में अमर हो जावे। तो साधु लोग बताने लगे कि तेरे बेटे नै, गोपीचंद नै तू जोग दिवा दे और तेरा बेटा अमर हो जाएगा। तो गोपीचंद की माँ ने गोपीचंद को जोग दिवा दिया। बहुत मना किया गोपीचंद ने, माँ तेरा एक बेटा सूं, क्यों मन्नै मांगे टूक खुआवै सै, लेकिन नहीं, पहले बेटा अपने माँ बाप का कहना नहीं टाल्या करता। तो गोपीचंद जोग ले लेता है और साधु बन के पहुंच जाता है अपनी बहन चंद्रावल के घर भिक्षा लेने के लिए। जाके अलख जगाता है, अलख निरंजन। जैसे ही भिक्षा डाल के उसकी बहन जावण लागी तो गोपीचंद न्यू बोल्या, ए बहना। अर चंद्रावल ने मुड़ के देख्या, रे मोड्डा, यो बहना कहण वाला मन्नै कौन आ गया? बोले, तेरा भाई सूं मैं गोपीचंद। जा रे मोड्डा, मेरा भाई? तू मेरा भाई नहीं हो सकता। अरे मेरा भाई तो बड़ा सोहणा सुनखा छैल है गोपीचंद। बोल्या, ए माँ ने मेरे को जोग दिवा दिया और मैं बाबा बन गया, भाण मेरा रूप बदल गया, तू मेरे सागे बतला ले, मैं तेरा भाई हूँ। न्यू बोली, ओ मोडे, तम तो मांग मांग के पेट भरो सो, तमने के बेरा एक भाण और भाई का कितना हेज हो है। तो दोस्तों, अपने भाई को मोडा बण्या देखो, बहन चंद्रावल बताती है कि बहन और भाई का कितना प्यार होता है। और गौर से सुनोगे तो आप लोगों का दिल भर आएगा और आप लोगों को पता चलेगा एक बहन को कितनी जरूरत होती है अपने भाई की जिंदगी में और एक भाई को अपने बहन की कितनी जरूरत होती है। और क्या बता दिया, थामे मांग मांग के पेट भरो रे, थारो ठीक गुजारा हो सै, और के बेरा थाने बाहण ने भाई रे, कितना प्यारा हो सै। थामे मांग मांग के पेट भरो, थारा ठीक गुजारा हो सै, के बेरा थाने बाहण ने भाई रे, कितना प्यारा हो सै। थामे मांग मांग के पेट भरो, थारा ठीक गुजारा हो सै, के बेरा थाने बाहण ने भाई। और पहली बार जब वो बहन अपने भाई का घर छोड़ती है और भाई अपनी बहन से मिलने के लिए जाता है, तो एक भगवान का रूप दिखाई देता है एक बहन को अपना भाई। लेकिन आज कलयुग का टाइम है, ये बैठे आजकल की नई जनरेशन, अपनी साली के तो के बेरा साल में छह छह गेड़े मार दे, और बहन बेचारी बाट देखती रहेगी, मेरा भाई आ जावे, तड़के आवे, और बहन के पड़ोस में से, गुआंढ में से लिकड़ के आ जावेंगे, जावे कोनी। लेकिन फिर भी ये बहन अपनी ससुराल में बैठी बैठी खैर मनाती है भाइयां की कि मेरे भाई भाभियां के धन होइयो, मेरे भाई भाभी मेरी माँ बाप की सेवा करियो। फिर भी बेचारी खैर मनावे सै कैसे? होए 5-7 दिन भेजी जा जब, रे 5-7 दिन भेजी जा जब, ये ब्याह मुकलावा हो सै, हे कम बोले और शर्मावे, क्योंकि वा सुख सुमे भोजन खा सै। उन फेर सतावे याद पीहर की, पीहर की, ये लगे कुटुंब की ढाल सै। उड़े सूखे धान हरे हो जा जब ये भाई लेवण जा सै। उड़े सूखे धान हरे हो जा जब ये भाई मिलण जा सै। वा तो मुंडा घाल बैठ जागी जड़ में, हे पीढ़ा घाल बैठ जागी जड़ में, हे पीढ़ा घाल बैठ जागी जड़ में। बतलावे न्यारा हो सै, और के बेरा थमनै बाहण नै भाई रे कितना प्यारा हो सै। मांग मांग के पेट भरो थारा, ठीक गुजारा हो सै। के बेरा थमनै बाहण नै भाई कितना प्यारा हो सै। ओ भाई रे। ओ भाई रे। और बिन भाइयों की बहन को क्या क्या संकट सामने आते हैं, मन में सोचती है कि देख, आज मेरा बाबुल मेरे रिश्ते के लिए दर बदर की ठोकर खाता घूम रहा है। किते तो घर नहीं मिलता और कहीं वर नहीं मिलता, किते घर नहीं मिलता, किते वर नहीं मिलता, और किते घर मिल जा, वर मिल जा, तो फिर अच्छा खानदान नहीं मिलता। कि आज अगर मेरा भाई होता, मेरे बाबुल नै इतनी दर बदर की ठोकर खाणी नहीं पड़ती, मेरे लिए सुथरा बटेऊ टोहंदा, सुथरा घर बार देखता। मन्नै कोई सोच कोनी थी, अपने भाई को याद करती है। और भाई नहीं होता जिस भाण के, के दुख देखने पड़ जाए। दिखे भाई बिन ना, भाई बिन ना, ए बिन भाइयां की, ए बिन भाइयां की, ए बाहणा की कोई रया ओट सगाई कोन्या। ए दान दिए की भी सास ससुर के बेबे मान बढ़ाई कोन्या। हे अगड़ पड़ोसण कट्ठी होगी, उड़े टली लुगाई कोन्या। हे धन दिया ते के हो गया इस बहू के भाई कोन्या। अब बड़ी खुश हो रही थी गुड़िया कि मेरे बाबुल ने इतना धन दे दिया और सारे गांव की लुगाई बड़ाई करण लाग रही सै, मुड्ढे पे बैठी बैठी घूंघट काढ़े हुए। और एक आध बीच में ऐसी निकम्मी होती है, न्यू बोली, "ये के हो गया जे धन दे दिया, इसके कौन सा भाई सै, इसने कित लेके जाना था इसके बाबू ने।" इतनी बात सुन के उसके टपर टपर घूंघट में को आंख्यां में पानी आ गए कि देख, भाई ना होने की वजह से आड़े भी मन्ने ताने सुनने ने मिल गए। कैसे? दिखे बिन भाइयां की ये बाहणा की कोई रया ओट सगाई कोन्या। ये दान दिए की भी सास ससुर के बेबे मान बढ़ाई कोन्या। हे अगड़ पड़ोसण भेली होगी, उड़े टली लुगाई कोन्या। हे धन दिया ते के हो गया इस बहू के भाई कोन्या। वो तो पहना बोल चीर देगा तन्ने, हे पहना बोल चीर देगा तन्ने, पहना बोल चीर देगा तन्ने। बेबे तेज धुधारा हो सै, और के बेरा थमनै बाहण नै भाई रे कितना प्यारा हो सै। तम मांग मांग के पेट भरो, थारा ठीक गुजारा हो सै। के बेरा थमनै बाहण नै भाई कितना प्यारा हो सै। और वखत पड़े के ऊपर एक बहन को अपने भाई की कितनी जरूरत होती है, और भगवान जैसा काम एक भाई अपनी बहन के लिए करता है। कैसे? बाहणा ने तो ए, बाहणा ने तो, बाहणा ने तो ए भाई चाहिए, बाहणा ने तो ए भाई चाहिए, ये और चीज ना चाहवे। वो तो सौ सौ बेरे दिया करे जब बेटा बेटी ब्यावे। रे बाट दिखा के मत ना आइयो, बीरा बाट दिखा के मत ना आइयो। वा तो न्यारी बैठ बतलावे, और जब लग भाती ना आवे ना, ए राह कुणबे न पावे। उड़े बातां में ते ये बात लिकड़ जा, बातां में ते ये बात लिकड़ जा, बातां में ते ये बात लिकड़ जा। जुड़ा भाईचारा हो से, के बेरा थने बाहण ने भाई रे, कितना प्यारा हो से। तम मांग मांग के पेट भरो, थारा ठीक गुजारा हो से। के बेरा थने बाहण ने भाई, कितना प्यारा हो से। ओ भाई रे। ओ भाई रे। और एक बहन को अपने भाई की कितनी मरोड़ होया करे, इतनी तो अपने ब्याहे खसम की मरोड़ कोनी होवे। अगर ससुराल में ननदी के साथ, जेठानी सास के साथ थोड़ी कहा सुनी हो जा ना, तो मरोड़ दिखाया करे अपने भाई की कि आ लेण दे मेरे भाई ने, बताऊंगी मेरे भाई ने, जाऊंगी मेरे भाई धोरे, टेलीफोन करूंगी मेरे भाई धोरे। इतनी मरोड़ अपने भाई की होती है। कैसे? दिखे भाई बिन ना, भाई बिन ना, हे भाई बिन ना सरे जगत में, हे और चीज बिन सर जा, वो तो घर घर कहती फिरया करे, जिसका बीरा परदेस डिगरी जा। घर घर में हांडेगी। अगर किसी भाण का भाई परदेसी हो जाता है ना, ए ताई, मेरा भाई फौज में लाग गया, ए री काकी, मेरा भाई बरेली गयो ट्रेनिंग पे, ओ दादा, भाई की चिट्ठी आई थी, ए री माँ, भाई कद आवेगा? बेचैनी हो जाती है एक बहन के कलेजे में। कैसे? दिखे भाई बिन न सरे जगत में, और चीज बिन सर जा, वो तो घर घर कहती फिरया करे, जिसका भाई परदेस डिगरी जा। फिर थोड़े दिन में चिट्ठी आवे, ये पढ़ के पेटा भर जा। और वाहे रांड कुहाया करे, जिका माँ का जाया मर जा। बेबे वाहे रांड कुहाया करे, जिका माँ का जाया मरी जा। श्री देवी दत्त कह प्यार बहन का, देवी दत्त कह प्यार बहन का, ये सच्चा दुआरा हो से, के बेरा